तो हाय दोस्तों, हम आ गइल बानी चावड़ा में धान काटे खातिर आइल बानी चावड़ा में। तो हम उम्मीद बा हमारा कि तहरा लोगिन ठीक बड़ा लोगिन और हमरा चैनल के सपोर्ट कर लोगिन। लाइक कमेंट शेयर सब्सक्राइबर जरूर कर लोगिन। तो हम चावड़ा में धान काटे आ गइल बनी, ठीक बा। चावड़ा के नज़ारा भी हम दिखाओ तनी तारा लोगिन के, भाई देख लो लोगिन। है ये धान काटे हम आइल बनी, देख सकत लोगिन। ये धान हम काटे आइल बनी। हम बनी गृहस्थ, हम खेती बाड़ी करे नहीं, ठीक बा भाई। तो हमरा पता बा कि तू लोग सपोर्ट ना कर लोगिन, गृहस्थ के तू लोग ना कर लोगिन। बड़े क्रिएटर और अगरम बगरम को आप लोग सपोर्ट कर सकतनी, बाकी एगो छोटा यूट्यूबर के सपोर्ट नहीं खलो कर सकत। हमरा ई उम्मीद तारा लोगिन से लागल बा, हमरा का पता बा। कहे तो हम बहुत वीडियो बनाई, बहुत डाली, मगर पर कौनो पर ना आवेला व्यू। तो का भाई किसान के ना सपोर्ट कर लोगिन। तो देखो हम धान काटे के हई गिरा दिल बनी, हई धान काट दिल बनी, हऊ काटे के बा, ठीक बा। हई सब काटे के बा, ठीक बा। तो ऐसे कहतानी भाई सपोर्ट जरूर कर लोगिन, किसानों को सपोर्ट कर लोगिन। ऐसे बात थोड़े बाजे खाली बड़के क्रिएटर के तू लोग सपोर्ट कर लोगिन, छोटा के ना कर लोगिन। देखा हम धान काटे आइल बनी चावड़ा में। ई चावड़ा के धान के नज़ारा देख सकत बारा लोगिन। उम्मीद बा तारा लोगिन पर बहुत विश्वास बा कि हमरा चैनल के सपोर्ट जरूर कर लोगिन भाई। देख सकत बारा धान के नज़ारा भाई, देख लोगिन धान। हम इसे धान के काटे आइल बनी, ठीक बा। हई चावड़ा है भाई, देखो चावड़ा है पूरा सरे खाली बा, घर दुआरे न लौकता, नहीं लौकत। देखो ये सब धान काटे के बा। दो आदमी होने बतियाता हो दे, हऊ पेड़ लौकता वे गोल नीम के गाछ, ओजी कुछ लोग बैठल बा।